बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम फ्रेंड्स। आज वनो तोह बंद गोभी तो मटर हंस सब्जी कित पे बनाना तो यह वारिया लजीद गसान बनानस मज तह आसान गसान तो अत मसाल तो वारिया कम गसान यूज तो मेन चीज अत मज बंद गोभी पुदन निमुत थोड़ा बे निमुत दान वल थोड़ा मटर निमुत ववल गंड ओड तो बे रोहन 4 फल लकट टिट आसर निमुत मे 1 चमचे तो बे मे निमुत जूर 1 चमचे अमे अलाव नुन टमाटर 1 तो बे निमुत मरचांगन 2 मे बंद गोभी छलो गोडनेथ नेबर किन असल पठन तो अत करो गोडनेथ लकुट यह षटोन अम पे त्रो अकिस बानस मज तो अत त्रो तुरन आब यह थो इथे पे आबस मज तो अत त्रो नुन चमचे 1 यह रलावो अत सत अत करो ठांड तान बंद योर करो गैस आन तो अत पे थो कराय अत त्रो 2 चमचे तील गोडनेथ करुन वारिया ज्यादा गरम तो अम पे त्रो अत जूर चमचे तो बे त्रोस यह आसर चमचे गंड ओट त त्रोस यह करो 2 मिनटन फ्राई 2 मिनट गई तो वन तुलो यह बंद गोभी आब मज छनिथ तो यह त्रो अथ कराय मज तो यह रलावो अत तीलस सत असल पे गोडनेथ पे त्रोस नून चमचे नून त्रोस टेस्ट हिसाब नून रलावोस तो करोस 5 मिनट खतर ठांड बंद ताकि बंद गोभियस नेर आब और तो यह सेन थोड़ा आब द्राव अत करो थोड़ा खलन तो वन रलावो अत यह मटर रलावो अथ सत पत करोस बे 2 मिनट खतर ठांड बंद ताकि यह मटर तो सनन अत आबस सत असल पे बंद गोभियस सत अत बे आब ऐड करने जरूरत कह अत त्राउन आब बे कहें वन त्रो अत लेदर 1 चमचे यह रलावो अत सत तो पे त्रोस मरचांगन तो बे त्रोस टमाटर षटो व्युठ व्युठ अम सत असल वसान तो वन त्रोस अत पे शूंठ पाउडर 1 चमचे अगर कह वेसी सह हे अत त्रथ अदरक टिट तो बे त्रोस मरचांगन टेस्ट हिसाब मे त्रोमुत 1 चमचे तो यह करो अत सत असल पे मिक्स पे त्रोस गरम मसाला 1 चमचे तो लास्टस युथे रेडी गई सब्जी तो पे रलावो अत पे दान वल तो बे पुदन गैस थो ऑफ कर तो वन करो यह सर्व तो हेकु वुचित सब्जी कसा असल गमत वीडियो अगर पसंद आमुत सानी चैनल करो लाइक शेयर सब्सक्राइब थैंक यू।